डॉक्टर अंबेडकर विचार युवा संगठन अकलतरा अउ प्रगतिशील छत्तीसगढ़ सतनामी समाज युवा प्रकोष्ठ मन के मिनीमाता मंगल भवन अकलतरा म संयुक्त बैठक संपन्न होइस। बैठक म 25 अगस्त के होवइया सतनाम संदेश यात्रा म अधिक ले अधिक संख्या म पहुंचे के आह्वान करे गइस। ए दौरान बलौदाबाजार जिला के नाव ला संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के नाव म रखे अउ अनुसूचित जाति के आरक्षण ला वर्तमान छत्तीसगढ़ सरकार द्वारा 13 प्रतिशत करे हे, तेला पहिली जइसे 16 प्रतिशत करे के संग ही छत्तीसगढ़ म पूर्ण शराबबंदी लागू करे के मांग ला लेके सरकार ला ज्ञापन देहे जाए, एकर बर चर्चा घलो करे गइस। प्रगतिशील छत्तीसगढ़ सतनामी समाज एवं प्रदेश के सभी सामाजिक संगठनों के संयुक्त तत्वाधान में छत्तीसगढ़ राज्य स्तरीय सतनाम संदेश यात्रा जो गिरौदपुरी से निकल करके हमारे सभी धार्मिक स्थलों से बेलासीपुरी, भंडारपुरी, खपरीपुरी होते हुए बलौदाबाजार आएंगे और बलौदाबाजार से होते हुए गिरौदपुरी के लिए प्रस्थान करेगी, जहां जिस यात्रा में प्रदेश भर से सभी समाज संगठनों के पदाधिकारी बड़ी संख्या में भाग लेंगे। लगभग 10,000 बाइकर्स की उपस्थित होने की हम लोग लक्ष्य लेकर चल रहे हैं और इस सतनाम संदेश यात्रा का प्रमुख उद्देश्य है छत्तीसगढ़ प्रदेश में अनुसूचित जाति वर्ग को 16 परसेंट आरक्षण, जो पूर्व में विभिन्न पार्टियों के द्वारा घोषणा की गई थी, उनके अनुसार यथावत 16 प्रतिशत आरक्षण दिया जाए। जैसा कि छत्तीसगढ़ को पूर्ण शराब मुक्त राज्य बनाने के लिए घोषणा की गई है, सतनामी समाज संत गुरु घासीदास जी के सिद्धांतों के अनुरूप छत्तीसगढ़ राज्य को पूर्ण शराब मुक्त राज्य बनाना चाहती है। इसलिए सतनाम संदेश यात्रा में पूर्ण शराबबंदी राज्य के मांग को भी लेकर संदेश देंगे।